पाट गया आज तो सिर कती, इतना भुंडा सिर में दर्द होवै है, बता। किसा भोभरा पकड़े बैठी है तू, के बात होगी? टिकड़े टिकड़े ना घालणे? उस्से पै घलवा ले, जो तेरा फोटू ली हांडै है। किस पै घला ले अर कौण फोटू ले हांडै, के बांडण लाग रही है, न्यू बता दे। मेरे तै बूझण की जरूरत ना है, तन्नै सारी बातां का बेरा सै। मन्नै किसे बात का कोन्या बेरा, मन्नै बस इतना बेरा है कि मैं हारया थक्या आया हूँ, उठ के चाह पाणी बणा ले, रोटी टूके का इंतजाम कर ले, माथा पकड़ के मत बैठे। कोन्या बणाऊं। बता के करे? स्यामी मत बोले। के कर देगा? एक या ए कसर रह रही है, मारेगा ना, मार दे। शांति में जी आ जा जो करते रहे। न्यू ए चाहता होगा ना, अक मेरा यो राह का यो कांटा खत्म हो जा, अर फिर मैं आराम तै उसनै अपने घर में ल्याऊं। लिया? किसनै ल्याऊं? मेरे ऊपर टाडण की जरूरत ना सै, ठीक सै? न्यू टाडण तै है ना बात खत्म कोनी होवै। तो बात ना तो मन्नै शुरू करी, ना मैं बात खत्म करता, बात भी बढ़ाण तू लाग रही है। उठ के काम कर ले, चल। अच्छा, मेरे फोटो ली कोनी हांडदा कोई? अरे कौण हांड लिया, कुछ बताओगी? वा तेरी रांडी जो बाहर थी, ठीक सै, जित बाहर तू इसी तिसी करवावै है। मैं न्यू कहूँ, इसा कुछ कोन्या, दिमाग मत खराब करे। इसा सब कुछ है, मन्नै बेरा सै, ठीक सै, कितने पाणी में सै तू। कितने पाणी में? मैं तेरे हूंड पे मारूंगा इबे। हाँ मारेगा, हूंड पे मार सकै, मेरे ऊपर तो यो जोर चाल रहा है तेरा। मेरे तो हूंड पे मार ए देगा, जच्चै मेरे या बात तो, एक कसर या रह रही है, कर ले अभी पूरी। माड़ी मोटी मैं तेरी रिस्पेक्ट करूँ हूँ ना, इज्जत तै इस घर में राख रहा हूँ। डट जा, बहुत घणी रिस्पेक्ट या और खुआ लेगी तू। इसी रिस्पेक्ट की मन्नै जरूरत ना सै। हाँ, तन्नै तो किसे की जरूरत सै कोन्या। ना मन्नै कोनी। मैं न्यू कहूँ। आपा जरूरत खत्म कर दी तन्नै। ठीक सै, तन्नै मेरी जरूरत नहीं है तो मैं तेरी जरूरत क्यों मानूं? ठीक सै, तू तो मानती है कोन्या, मानती है कोन्या, तू मानती हो तो ये दिन ना देखणे पड़े। अर किसे दिन इतनी दूर चल्या जाऊंगा, मुंह पड़ पड़ रो। जा रहा मेरे तै, ठीक सै, मेरे नजदीक कद्दे कोनी था। खड़ी हो भाई। कोनी हूँ, अर कोन्या बणाऊं, अर कोन्या घर का काम का हाथ लाऊं। छत्ता की। इतनी हिम्मत ना तेरी, तू मेरा हाथ लगा देगा, ठीक सै? एक फोन करूंगी, जिप्सी आओगी घूमती। इतनी हाण में तेरे दाऊद के लिंक है, तो जिप्सी बुलाओगी, हैं? बकवास कर रही। मेरा हाथ लगाने की जरूरत ना है, ना इसी कोनी मारूंगी, पार लिकड़ जाएगी। मारिए, मार तू। माँ! मार। ना तेरा माँ अर ना आड़ै बापू। पर तू इतनी फालतू कैसे बोल रही है? हाथ छोड़ दे मेरा। बात बता के। हाथ छोड़ दे मेरा। तू बात बता। बता का तन्नै सारियां का बेरा, मैं बताऊं? मन्नै किसे बात का नहीं बेरा, अर ना मन्नै किमे करया है, ठीक सै? अच्छा, हाँ। तू वो शहर में गुल खिलावै रे। कितना गुल खिला? तू न्यू बता दे किस तै बात करया करदा अर किस तै बात करनी बंद कर दी? मैं किसे तै बात ना करया, ना मन्नै किसे तै बात करनी बंद करी। ठीक सै, मन्नै तेरी सफाइयां की जरूरत भी कोन्या, ठीक सै, मन्नै बेरा पट रहा तू के सै अर के कोन्या। तो बता तो दे के बेरा। कोन्या बतांदी, तन्नै सारा बेरा रहा, जब मैं अपना मुंह नै गंदा क्यों करूं, जब तू ए किमे नहीं बताना चाहता तै। ठीक सै, खड़ी हो जा, काम कर ले, बहुत हो गया तेरा, बहुत नाटक हो गया। कोन्या करूं, कती ना करूं, हाथ भी कोन लाऊं। ठेका ठा राख्या मन्नै थारा? मन्नै नौकरानी की ढाल राखै तू, उन्नै राखै तू महलां में। करवा ले पर काम है, वा तो हांडै पैंट पहरी। बड़मा, मेरा ऐसा कोई सीन कोन्या किसे गेल्या, तू समझ क्यों ना रही? तन्नै बेरा है, जितना सूधा तू बन के दिखा, इतना सूधा सै कोनी। बेरा है ना? हाँ। तो बेरा रह रहा है, तेरे पर जो होता वो कर लो, मैं तो वो करूंगा, एक एक नहीं चार चार राख रहा हूँ और राखूंगा। फिर बेरा है, इतना गंदा तो तू है, गिरा होड़ा। के हूँ मैं? घटिया माणस। के हूँ मैं? तू गंदा है, गंदा। के हूँ मैं? तू मार मेरे, मार, मार। के हूँ मैं? के हूँ मैं? के हूँ? दोबारा कहिए। के हूँ? ऊपर लगा। के हूँ? गंदा आदमी कहिए, कहिए। कह ना गंदा आदमी। कह, कह गंदा आदमी। कहती कह ना। मुंह में जबान कोन्या। बकवास कर रही। 1 घंटे तै आराम से कहण लाग रहा हूँ, अपना काम कर ले, काम कर ले। पर नौटंकी खत्म ना हो रही। बांध के चूंदड़ में सर के। आराम तै माणस की ढाला कह दी, मेरा किसे गेल्या कोई मैटर कोन्या। इब भी खड़ी हो जा। कौन हो? खड़ी हो। ओ, खड़ी ना हो। खड़ी हो जा इधर यार, मार ले। हाँ। खड़ी हो। मैं जाऊं। के हो ले ना बाबू धोरै। मैं बाबू धोरै हूँ मैं। और आना जा, बाबू धोरै सूं। ये बहू क्यों मारे तने? पिटण के काम करे थी या। पिटण के काम करे थी? इसा के कर दिया इसने? खामखा बकवास कर रहा है, पिटण के काम करे थी। मन्ने न्यू कही थी, चाय बना ले, रोटी घाल दे, न्यू बोली, कोन्या करूँ, तेरे में तो करवा ले। अच्छा, इसने पिटण वाले काम कर दिए, अर तू के करण लाग रहा है, वो ना बतांदा। मन्ने के कर दिया माँ? रहण दे। बाबू, दूसरी लुगाई ले रहा बाहर। डटेगा? तो इसका मारेगा कि ना मारेगा, बेरा कोनी, मैं मारूंगा। इन्हें बोलण तो दे, के कहना चाहवे है? फालतू झूठ बोले बाबू। झूठ ना बोलती बाबू। आज तो पहला कोनी कही इसने किमे, आज तो पहला झूठ कोना बोली, घणी बोलेगी के? डट जा एक बै। बेटा, जो तन्ने देख्या है, सुण्या है, वो दोबारा फेर सुण्या है के तन्ने? बाबू, काल की तो बात है, के कई दिन पाछे की बात है। की बात सै तो आज दूसरा दिन लिकड़या लाडो, उसे बात ने ले बैठे रही तो घर में कलेश ए होगा। तो बाबू, किमे बात ना थी तो इसने मेरे ऊपर हाथ क्यों उठाया? इतने भुंडे मारे मेरे। फिर भुंडे। बेटा, मेरी बात सुन, बीरबानी पे हाथ ठा दिया, ऐसा उन्होंने भीत का मार दिया। मन्ने या जमा अच्छी ना लागती। देख ले बाबू, ज्यादा अच्छी ना लागती। अच्छी क्यों लगदी? हाँ। के मतलब तेरा? बात बात, ना इन्हें काम करण का लखण, ना इन्हें बोलण का लखण, ना इसने न्यू बेरा अपने माणस तै क्यूकर बोल्या करे, क्यूकर बातचीत करी जा करे। बगैर लखण ही तन्ने जो ये लत्ते प्रेस करे मिले है ना, न्यू कोन्या मिलदे। टाइम पर तन्ने चाह मिलण लाग रही, सारा किमे तेरा आगा आगा हांडी जा है। तो या और कमाऊं हूँ मैं, निठल्ला कोन्या माँ। तो निठल्ले की बात कौन सी होगी, और क्या करवाओगा तू इसते? तो ठीक सै बाबू, मन्ने तो अपना भाई बुला राख्या है, और मैं तो जाऊंगी आज उसकी गेले, मैं कोन रहूं आड़े। अच्छा, चली जाइए, मन्ने भी इसी लुगाई की जरूरत कोनी। हाँ, तो मन्ने भी तेरी जरूरत ना है। ना बेटा, छोटी छोटी बातां पे घर नहीं उजाड़्या करते। और ना जे तेरे भाई ने मैं संभाल लूंगा। उरे सूं मैं, किते गया कोनी हूँ, मेरी बात सुन ले, आज तक गई बहू ने किमे नहीं कहा, तेरी समझा दिया है, उल्टे काम नहीं करया करते। मेरे तो घर बसाने काम करो। मेरे से हम बोल लगी था, मैं न्यू छेतूं। और तू से बोलेगा तो तू कौन पिटेगा? दिखा यो खोसड़ा। यो है ना, बेरा ना के समझ रहा अपने आप ने। फिर तू बात बता दे ना, जो ये कहने लाग रही है, बता रखी है बात, के बात ते कती साची है बाबू, तू बूझता क्यों ना इस पे? जब इसका बाहर अफेयर था, हाँ, तो फिर मैं क्यों लेकर आई थी? देख बाबू, भाज गया ना साची बात पे। बेटा, ये भी हो जांदा रहा ना, इस तै के बूझो है, आराम तै बात करया करो, और तो भी जमा ए लखण कोनी। तो मन्ने भी के कर दिया, मन्ने तो उसे तो कही है, जो बात सै वो बतांदा कोनी। ये बूझ ली, बेरा पट गया। तो पूरी बात नहीं बताओगा तो क्यूकर बेरा पाटेगा? तो आरामदारी तै ये बात हो जाए रे, आरामदारी सुलझा करे, तो हम तो उलझाने के काम करो। अच्छा, उलझाना, हमने उसका घेटी में गूठा दे दिया के? घेटी में गूठा कोन दिया, कसर भी कोन छोड़ी। के अच्छी बात करो हो तम, फिर ये झूठ बोलण लाग रही है। चल मान ले इसने किमे बात सुनी है, उससे पूछी है, उस बात ने खत्म तो कोनी करदा ने। बाबू, मैं मेरी ताई अर के जा रही थी। अच्छा। उसका काम करवाने थी, उसकी आसंग ना थी। जब रास्ते में राते होने एक छोरी फेटी थी, न्यू बोली, "यो संजय है और तू इसने जाने है? मैं इससे प्यार करूँ हूँ, मैं इसके बिना ना रह सकती, मैं तो इससे ब्याह करूंगी।" बाबू, इब तू न्यू बता दे, मैं कड़े तै गलत हूँ? एक मिनट बेटा, वा कित की थी, न्यू बेरा है? मन्ने उससे कुछ बूझण की हिम्मत ना हुई। फिर तू आराम तै न्यू तो बूझ ले कित की है, ताकि मैं उसका घरां चल्या जाए और मैं पूरी बात तई पहुंचूं। इब आपां नै अता पता का बेरा ए कोनी, उसने कड़े टोंदे हांडां। घरां जाण ठीक कहण लाग रहा सै, यही बात मैंने समझाई थी, इस तै पर मानी तो कोन्या। घरां जाण की जरूरत कोनी बाबू, थोड़े दिन में वो आड़े ल्या के बैठा देगा। हम भाई ल्या के बैठा देगा, न्यू घर बैठा देगा। ब्याहता तू है, तू रही इस घर में, तेरा घर सै यो। या तो न्यू सोच रही है, जाने किसे ना दरखत का पत्ता सै जो तोड़ के ले आया घर में बस। मन्ने नहीं बेरा, मेरा भाई आओगा और मैं तो उसकी गेल जाऊंगी। अपने ने ब्याह लियो, उसकी गेल ल्याए। किसी पागल बात करण लाग रही सै या। देख ले, आज से था ना, के बात सै आगी, किसी ने बूझ ली, इब सुलट ले, इब के करेगा? एक बात तो तू इसा डाल छो मारी जणू मैं दूसरी ले आया हूँ, मन्ने के कर दिया ऐसा, मन्ने सुनाण लाग रही। शाबाश, एक ने समझाण की तो देखी और दूसरी ल्याण की खुद सोचा है। जे बाबू ये काम करेगा तो गेल ने औलाद ने तो करना ही करना। अरे मैं न्यू कहूँ, मैं कित तै ले आया? अरे भगवान, अच्छा चिड़ियाघर में फंस्या, एक भी समझदार कोनी, सारे एक से हो रहे। हाँ बाबू बेटा, तम ए समझदार सो, हम सासू बहू तो न्यू ही सां, बावली अड़े रहन लाग रही हाँ। ए बहू तो बालक सै, इसने तो मैं के कहूँ, और तू तो सोच समझ ले, तन्ने तो 70 दिवाली खा रखी सै। तम समझो हो, जिब बात बताई जिब कुकर हांसे थे, इब हांसी कोनी आती तमने? हांसी तो मन्ने इब भी आवे है, फिर के करूं? ये मेरा घर उजड़ने का कगार पे हो लिया। तो इसी नो बतानी क्यों दे हो? उस छोरी का बेरा पाट लियो ना, गाम में किसी ने तो देखी होगी। नू तो सै कोनी भी इसते पूछी है, किसी और ते भी पूछी होगी, कोई जानदा होगा उसने। हे भगवान, तेरा कहने का मतलब मैं भी उसका अमरीका में फोटो ले हांडूं के? इब नू तो मन्ने शकल कोनी देखी, किसी सै, कौन सै, कड़े की, गाम में के पूछूं? जे तम ही खड़े हाथ कर दोगे तो मन्ने नू बताओ, इन हालातां तो है ना, यो घर उजड़न की कगार पे सै। घर उजड़ेगा, घर उजड़ेगा, सवेरे रामायण शुरू होई थी, सांझ होगी, घर कोनी उजड़्या करे न्यू छोटी छोटी बातां पे। के बेरा कौन संजय, 70 संजय हांडे गाम में, शकल भी मिल जाया करे कई बार, फोटुआं के सै तन्ने कोनी बेरा। अच्छा, अपना गाम में तो अपना एक ही संजय है। अरे संजय तो सै, फिर फोटो भी मिल जाया करे हैं कई बार। आजकल तन्ने कोनी बेरा कैमरे ते के के बना दे हैं, ले तेरी रूबरू और फोटो बनवा दे। शाबाश, मन्ने बेरा था। उस छोरे ना समझाइए किमे, उस तै ना पूछ लिए, आराम तै बिठा के चल, हम छो में आगे। इब तम कर लियो तार आली, तम पूछ लियो फिर उससे। मैं बूझूं ए तो था, बीच में तन्ने चांच मारी ने और वो काम खराब कर दिया। मेरी वजह तै किमे ना होया। और? इब नू बता, उस बहू ने नू भी कहन लाग रही सै, मैंने मेरे भाई धोरे फोन कर दिया, जे उसका भाई आ गया तो उसने क्या जवाब दोगे? तो भाई आ गया तो क्या हो गया? के तौबा होगी, उसने भी समझा देंगे, जो तन्ने समझाना रहा मैं। अच्छा, उसकी बेबे पे यो हाथ उठावेगा, उल्ट सुल्ट बोलेगा, और दूसरी तै बात करेगा, और वो किमे कहवेगा भी नहीं, तो अब तै भी बड्डा हो जाएगा। तन्ने कोनी बेरा, धणी बेरा, आपस की बात सै, इब गोले हैं, थोड़ी बार में एक पावेंगे। ठीक सै। तेरा मेरा झगड़ा कोनी होंदा के? अक तो रूस के तारा घरां चली जा है। तो आज तक है ना, कदे नू कोनी होई कि तम किसी दूसरी लुगाई ने नू पूछी है कि इसने जाणा है के? क्यों? मन्ने तो सारा गाम जाणा है। हे भगवान, इसका मतलब थारे भी सै कोई बात, इबे बता दिए मन्ने। जा, काम कर ले, है, बीमारी। दिखा जी, बजा के वो है। घेर के खा रखा है। एक बात बता। हाँ। जब मैं तेरे ना फोन उठाता, मैं तेरे तै नहीं बात करना चाहता, तन्ने जरूरी था म्हारे गाम में जाना? तू फोन नहीं उठाओगा, मैं फेर जाऊंगी। क्यों जाओगी? जाऊंगी बस, मैं तेरे ते प्यार करूं। अगर तू नू नहीं मानना तो नू सही। तू एक बात बता, तू तो प्यार करे है, मैंने तेरे ते पहले ही बताई थी, मैं प्यार ना करता तेरे ते। क्यों ना करता प्यार? मैं करूँ ना, तन्ने भी धीरे धीरे हो जाएगा आपे प्यार, ठीक है? पागल हो रही है के? मैं इस प्यार करने की सिचुएशन में कोई ना, तू समझ जा, तू अपना ब्याह ब्यू करा ले और अपना घर बसा ले। मैं ना कराऊँ तेरे बिना किते और ब्याह, ठीक सै? मन्ने बस तू चाहिए। तू जिद मत लावे, देख मेरी बात सुन। जिद कोनी, मैंने सोच ली, ठीक सै, चाहे किम्मे भी कीमत देनी पड़े, लेकिन मैं तन्ने पा के रहूंगी। यार, कीमत तो दूल्हे थोड़ी मिल्या करें। मिल जा है कई बार। तू पागल हो रही है, अर यो पागलपन का भूत अपने सिर पर तै तार दे। मैं तेरे ते प्यार करूं, इसने चाहे तू पागलपन मान, चाहे किमे और मान, लेकिन मन्ने तू चाहिए तो चाहिए, बस बात खत्म। एक बात बता। हाँ। जब तू मन्ने प्यार तै हासिल ना कर सकी, तो कीमत दे के कर लेगी? चाहे मन्ने कुछ करना पड़ो, मैं लेकिन तन्ने हासिल करूंगी। ना, तू खामखा की जिद लान लाग रही है, इन बातां का कोई भी फायदा कोन्या। मेरी जिद है ना, आज तक पूरी हुई है, और इसी कोई जिद ना है जिसने मैं पूरी ना कर सकूं, और तन्ने भी मैं हासिल कर के रहूंगी। मेरा ब्याह हो रहा है। तेरा ब्याह हो रहा है? हाँ, तो भलाई इसे में है। तो तूने मेरे ते बताई क्यों ना? तो ये बता दी ना, मन्ने के बेरा था बात इतनी बढ़ेगी। तो इतनी अटैचमेंट, इतनी फीलिंग्स, तो सब कुछ झूठ बोला था? तो मन्ने तो ना कही तू मेरे गेल्या फीलिंग शेयर कर या मेरे गेल्या अटैचमेंट कर, मन्ने कब कही? मैं तन्ने सिर्फ अपनी दोस्त मानूं था और आज भी दोस्त मानूं हूँ। तू अपनी लिमिट क्रॉस करन लाग रही है। मन्ने नहीं बेरा था ना कि तेरा ब्याह हो रहा है। अरे वाह, ये बात है, दिल किसे काबू में ना आया करे, दिल तो फिर है ना पत्थर पे आ जा, फिर भी तू भी इंसान है। चल कोई नहीं, तेरा ब्याह हो रहा है तो वा भी सिचुएशन हैंडल कर लेंगे। मतलब? मैं आपे कर लूँगी, बस मैं तन्ने कोन छोड़ सकती। देख मेरी बात सुन, मेरा ब्याह हो रहा है और मेरे माँ बाबू उस लुगाई तै खुश हैं और मैं भी खुश हूँ, तो बढ़िया होगा। तो मैं तेरे गेल खुश हूँ। तो मेरे गेल मेरा परिवार है। तो तेरा परिवार है तो वहाँ पर रह जाएगा वो, ठीक है, तू मेरे गेल रह ले। अच्छा, उन्हें छोड़ दूँ सबने? तो बताने लगा तेरा ब्याह हो रहा, वा राख लेगी उनने। अच्छा, वा किसके सहारा रखेगी? मन्ने नहीं कोन बेरा बस। देख भागवान, मेरे तै किमे गलती हुई हो तो देख, मैं हाथ जोड़े गलती मानूं, मन्ने माफ कर। हाथ मत जोड़, तू मेरे गेल ही रह ले बस। यार, मैं ना रह सकता, तेरे उल्टी जिद क्यों लाया करे तू, दिमाग में के बड़ रहा तेरे? किमे ना बड़ रहा मेरे दिमाग में तो। किमे तो बड़ रहा है। मन्ने ना बेरा। और मैं तेरे ते आज लास्ट बार कह के जाऊँ, लास्ट बार तेरे ते मिलण आया था। आज के बाद ना तो मेरे धोरे फोन करण की कोशिश करिए, ना मेरे ते मिलण की कोशिश करिए। तेरा रास्ता अलग सै और मेरा रास्ता अलग सै। न्यू कहण तै सब कुछ हो जाएगा? हो गया। मैं ना मानती इनने। तो तू मत मानने, मानना पड़ेगा तने, हार थक के मानेगी। मेरे दिल में सिर्फ तू है और तू ही रहेगा, कोई और ना आ सकता। चलो, ना आ सकता तो तेरे ऊपर है, लेकिन मैं तेरे गेल्या ना रह सकता। मेरा परिवार है, बहुत खुश हैं हम अपने परिवार में, हमने खुश रहने दे। तेरा परिवार है, सब कुछ है ना तेरे खातर। हाँ। कोई ना, तेरा परिवार कह देगा, जिब भी तो रहेगा मेरे धोरे। हाँ, मेरा परिवार कह देगा ना, फिर रह लूँगा। ठीक है, तो मैं पहले तेरे परिवार ने मनाऊंगी, फिर तू अपना आप मेरे पास आओगा। मेरा परिवार कहेगा तो फिर मन्ने कोई दिक्कत कोन्या। ठीक है, तो मेरी भी जबान होगी, मैं तन्ने तेरे परिवार तै ही लेके दिखाऊंगी। ठीक सै, तन्ने जो करना हो कर लिए, पर इतना कहूँ हूँ, ना तो आज के बाद मेरे धोरे फोन करिए, ना मैसेज करिए, ना मेरे ते मिलने की कोशिश करिए। ठीक सै, राम राम। राम राम जी, राम राम। इसने लगा मैं इतने आसानी तै इसका कहण तै इसने छोड़ दूंगी। पर मैं इसने पा कर रहूँगी, चाहे मन्ने उस खातर चाहे कुछ भी करना पड़े, कोई कीमत देणी पड़े, पर इसने नहीं छोड़ूँ। बेटा, किमे बात ना चीत नै, अर खामखा कलेश कर राख्या घर में। मौसा, बसदा घर में ये अच्छी बात तो कोनी होंदी। अच्छी बात तो होंदी कोनी बेटा, मन्ने ही बेरा है। एक बात बता, एक बात नै 10 बर गा ले, उससे के फर्क पड़ेगा? बात नै स्याणा माणस खत्म करया करे है। न्यू नै रे तेरी मौसी, वाए रामायण, न्यू नै इस बहू नै, अर भाई टिंगर की गलती मानूं, इसने इस बहू पै हाथ ठाया सै। मन्ने धमकाया बतेरा, थप्पड़ भी मारया मन्ने इसकै। ना, मौसी का नाम लेण लग रहा है, मौसी ने के रामायण गा दी? मौसी ने तो समझाण की कही सै, और किमे गलत कह दिया? समझाण की भी तरीका सिर हो सै। भाई, इनकी क्यों सुणन लाग रहा है? मैं चालूंगी तेरी गेल्या, मैं कोन्या रहूं इनके। भाई, जाण की तो बात या है, न्यू बात कोनी बण्या करे, पहले इस बात का तोड़ होगा और फिर आगे सोचांगे, रुक जा। बेटा, या बात समझाण लाग रही हूँ, मानदी तो कोनी, बस इसने तो एक बात का रट्टा लगा लिया, इसका तो यो तो बाहर चक्कर चलावै है, बाहर चक्कर चलावै है। आज तै पहला कोई बात कोनी सुणी नै, बेरा कोनी कौन कित की के थी, उस बात नै भुलांदी ही कोन्या। बेटा। भुलाण की बात सै। ए, भुलाण की बात तो सै, के बात न चीत नै खामखा ए और करना। एक बात है बेटा, कोई राह जांदा है जो कोई न्यू कह दे, अक मुरारी सै, अर मुरारी नै मैं जाणू हूँ, अर मुरारी मेरे गेल्या ब्याह करेगा, तो थारा बहू घर में कलेश कर देगी? कम तै कम बेरा तो पाटै सै कौन है। इब न्यू कोनी बेरा वा कौन थी, कड़ै की थी, बताओ, उस खातर ही रामायण कराई। इब न्यू बताओ, उस छोरी नै के तो टोहवां भाळां तो वा पावै तो कोनी, हमने कित जावां। बाबू, कति सही बात कहण लाग रहे हो। काल नै कोई छोरा मेरा फोटो लेकर न्यू हांडेगा, जब थारा छोरा आगे धरती का आगा, तमने जब भी मैं गलत लागूंगी, और इब भी तमने मैं गलत लागू हूँ। बेटा, हम फिर भी निचोड़ तो काढांगे, बात ही पहुंचांगे, न्यू थोड़ा ही हक तेरे सर पर चढ़ जावांगे। ले, मैं बताऊंगा बाबू के बात है। बोल। वा ना, जोन सी कंपनी में मैं काम करूँ ना, उसमें काम करया करती पहलड़ी में। अच्छा। वा कंपनी तै दी मन्ने छोड़। अच्छा। ठीक सै। और इब उसका हो रहा है बहम। क्या कहा? एक मिनट जा। उस छोरी के। मन्ने इतनी अपनी पर्सनल लाइफ के बारे में कुछ बताए ना राखी थी। उसने सोची कि मैं किते कुंवारा हूँ। अच्छा। तो वा न्यू कह, मैं तो ब्याह करूँ तो उसतै करूँ। इससे मारे वा गाम में आई थी। बाबू, मैं उसने जानता ना, इतना पछाणता ना, मेरे तै मैं बात करता ना, तो मैंने उसके लिए ब्याह कर लिया, मैं गलत हो गया? बोल बेटा, इसमें के है? बाबू, न्यू किस तरह आ जाएगी? न्यू किस तरह आ जाएगी? किमे तो एड्रेस दिया होगा, पता दिया होगा। बेटा, मेरी बात सुन, इसने बताया ना, अक मैं कंपनी में काम करया करता, और कंपनी में जो धोरै कट्ठे काम करे हैं, तो न्यू तो बेरा पाट ए जाए, कौन सा गाम का है। अरे एक बात बता बेटा, न्यू कह किमे एड्रेस बताया होगा, बात सुन मेरी पहला। जे मान लो ओड़ै अपने कागज जमा करवावां लागण तै पहला, उसमें एड्रेस तो होवे सै, के बेरा उड़ै तै एड्रेस काढ लिया हो। चलो, वो आप इन तो देखो, बात उरे के उरे दाबणी है। हाँ, रिश्तेदार, ये बात सुनो। बात न्यू सै, ये अच्छी चीज कोनी होती। कोई भी हो, लेडीज बाहर तै आओगी, किसी के बारे में पूछेगी, आप ब्याह राखे हो, तो भाई घराली नै बेरा पाटैगा तो ये तो लफड़े तो होने ही हैं। मानते हो के इस बात नै तो? बेटा, मेरी बात सुन, ये लफड़े कोनी हो, मैं छोरा तै भी कह दी है, और आगे वा छोरी नहीं आओगी उरे। तू जाणे है भाई उसने? मैं इतना ही जानू, बस मेरे गेल्या काम करया करती। उसके बाद में तने नहीं मिली है? हाँ, हाँ। तो इब न्यू बता, खामखा इब कड़ै जावे। एक बार उसतै मिलके उन्हें कह दियो, हाँ। अब म्हारा घर ना आण की तेरा कोई लेणा ना देणा ना, मेरा क्यों मन्ने बदनामी ठुआ रही है, क्यों मेरा घर ना उजड़वाण लाग रही है। ठीक है। ये होई ना माणसां आली बात है। वो खामखा भाई। किमे माणसां आली बात कोनी बाबू, ये ठीक सै, तमने जुकर चलाओ, ये न्यू चाल जाओ तम। ए बेटा, किसी बात करण लाग रही है? तो तेरा भाई भी कहण लाग रहा, हमारी कोनी मानदी, कम से कम अपने भाई की मान ले। एक मिनट, आ बेटा, तू जिद राजी के ना फांसी तोड़ दे। ना, मैं जाऊंगी। तेरा बस जाएगा न्यू? कोनी बसै। मन्ने बसाणा है ना। बसाणा पड़ेगा यो, न्यू कोनी, उड़ै भी खाली मुरारी, एक मिनट बेटा। अरे बेटा, तू मन्ने एक बात और बता दे, थारे घरां तू कै दिन रह सके है, कै दिन पार पड़ेगी? पार तो उरे तो पड़ेगी। यो घर बसाणा पड़ेगा तने, न्यू उजाड़ी काम कोनी चालै, किमे गलती हुई, अगला माफी मांगण लाग रहा, न्यू 70 बार हो आदमियां के लिए। रिश्तेदार, रही मारण पिटण की बात, या तो अच्छी बात है कोनी। अगर कोई बात आ जाए, इसी नौबत आ जाए, मैं बैठा हूँ, 2 मिनट में आ लूंगा। एक बात बता, रिश्तेदार, ब्याह हो रहा होगा तेरा भी। हाँ। जे तेरी बहू तेरे तै न्यू कहे, "है हरामजादे कुत्ते, मैं कोन्या करती काम", तू क्या करेगा? दो पास्यों। मन्ने हरामजादे कुत्ते कद कह दी? इब्बे भी कहण लाग रही, मारूंगा मेरी सुसरी तितर पंखी का। ना, ना, न्यू तो के दिमाग फिरे तेरा, मारेगा। मेरी बात सुन, न्यू तो एक गरम हो जा, एक नै ठंडा होणा पड़ेगा, जिद घर बस्या करे। पता नहीं ठंडा होया कोन्या। तो दोनों का एक सा होए, घर बसे। बहू ऐसे में बोल गई तो फिर आड़ै जीणा के है? ना, ना, ना। देख ले बेटा, बात सै या। इसी यारी भीत के दे मारी रिश्ते। ना, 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 तेरे दाब में कोनी दे राखी। दाब में दे राखी ना, तो आड़ै आके गाल देगी। गाल किस तरह देगी, वो मैं समझाऊंगा। तू सुनता हो तेरी बहू की, मैं कोनी। ना, ना, वो हम ही समझावांगे। आडी बोलै कोनी, लेकिन आडे काम करेगा और फिर वो ठीक नहीं रहेगी। पहले ना सुन, बिना बात के ऊपर इसके ऊपर हाथ ठांता हो तो मेरी गलती है 100 बार। इबकाल आडी बोल ज्या, भिड़ती मेरे ती बताइए, फिर मैं आपे देख लूंगा। और तामी नै हाथ ठाण की जरूरत कोनी। पूरा मौसा और मौसी बैठे हैं। ठीक सै मौसी? ठीक सै। तू समझदार आदमी, तू न्यू बता दे, तेरी बहू कहे ये बात, तू के करेगा? चलो, वो भी देखांगे, समझा दूंगा। देखांगे के, तू जवाब ना देता मेरे ते, जवाब दे ना, तू के करे? हाथ ठाण तै मसला हल कोनी होया। एक मिनट बेटा, इसका जवाब मैं दूंगा। जै इसकी बहू इसनै उल्टी बोलेगी, तो यो के करेगा, मैं बताऊं। पहले तो इसके माँ बाप नै समझावैगा यो, माँ बाप नै कहेगा, क्यों? वो समझावेंगे। सही बात है। उन तै बात नहीं बनेगी, तो उसके ही माँ बाप होंगे, उननै बुलावैगा। फैसला खुद कोनी लिया करें हैं। छोटे बड्डे घर में क्यां खातर हो हैं? जब तम खुद ही फैसले लोगे, तो घर तो तेरह तीन हो जाएगा। एक बार तो न्यू तो या बहू छो बोलेगी, न्यू तो तू इसकै मारेगा, फिर घर बसेगा? तो तेरे आली रहण दे, तेरे आली बात आ जाए, फिर बस जाए घर। बस और चना, बस। ना, ना, ये बात नहीं चलेंगी। बाबू, ये तो चाहंदा है नहीं बसै यो घर, ये तो चाहवै नहीं यो उजड़ै, सांझ तक। ए भाई। उजाड़ रही है मेरे नै। हाँ, डटोगे तुम? उजाड़ रही हूँ। देख ले बेटा, ये काम सै ना तो वा डटदी ना यो डटदा, ये मरण हो रहा है म्हारै। मैं तो समझाऊंगा तो इन्हें बुरा लगेगा, इन्हें समझाओ तमी, और उन्हें समझाऊंगा मैं। हाँ। मार ली थी इबकाल, जबान काढे कोनी, और काढ गई तो मैं जिम्मेवार हूँ उसका। बेटा, जो इन्हें समझाओ तमी। जबान नहीं चलाओगी ना, तो ये लड़ाई होवे ही कोन्या। बात तो सारी जबान की सै। क्योंकि मैं समझाण नै बैठ गया रिश्तेदार नै, उसनै भी बुरा लगा, फिर तामी नै भी बुरा लगेगा। ना बेटा, हम उनमें तो कोन्या। का घर बसाणा है। कोई बात ना बेटा, संजय नै मैं समझा दूंगा। और रेखा नै तो घर ना बसाए जा भाई, ठीक सै। ए, तू के इबकाल कौन ठावै, चिंता ना कर, हम ही देख लेंगे आपे। के करके मानेगी, न्यू बता दे। और बड़े बड़े माणस तन्नै समझाण लाग रहे, किसे की सुणदी ए कोनी, अपणा आली रामायण गावै है। बेटा, मेरी बात बालकां आली बात कोनी करया करें। हो जाया करै, आदमियां धोरै गलती होया करै, जानवरां धोरै कोनी हो। एक मिनट मुरारी। अर बेटा, तेरा भाई आया है, इसनै किमे आंदे चाह पाणी तो प्यांदी कोनी नै, अर उलाहणे देण लाग गी। के बात? इन्हें भूख कोनी लागदी, अक तिस कोनी लागदी? बना के ल्याऊं हूँ। बना के ल्याऊं हूँ। कोई बात नहीं बेटा, तू आ गया ना तो बढ़िया हो गया। इसके भीतर में जितना जहर था ना, इसने भी अपना काढ लिया। आणा जरूरी था। हाँ, और रही इसकी बात, इसके तो दो थप्पड़ मार गया, मैं आप समझा दूंगा किमे कोनी यो कहंदा नै। और दूसरी बात, झूठा इल्जाम को लगावै ना, छो तो आया ही करै, वा ए बात बनी सै गल्ला। उसनै के बेरा झूठा था के साचा था, वा तो एक पट्टी सी पट गई, उन्नै फोटो दिखा दी रिया, इसके तो गुमड़े उठ गए। या तो बात हो है बेटा, इसे नै तो कहा करें, खामखा ही राड़ जगा दी, राई का पहाड़ बना दिया। जा बेटा, किमे बिस्कुट भुजिया ल्या। बिस्कुट भुजिया खाण के तो काम कोनी करे। खड़्या हो ले तू। केले भी ना ले आंती आना। केले ले, रिश्तेदारी में ल्याओ चाहे ना ले, इसका घर सै। राजी खुशी कोनी बुला रख्या, तामी नै फली केले की फली ल्याके दूंगा। हाँ, केले खाण की करके खुंड बजा के बुला रख्या, थारा बसाण आ रहा हूँ। एक मिनट। मोटे खड़े हो ले। मुरारी, बेटा मैं कहूँ, केले आणे के काम करया करो, जूत बजाओ तामे आपस में, फिर केले खाण के काम करो। खेत में सीधा बात देख ले। भरना भी कोनी जाके। काम छोड़ के आया सै। ये है ना। जा खड़्या हो। अच्छे काम करो, खोआ आली बर्फी लेके आऊंगा। हाँ। ऊंट जितने न्यू ही हो रहे सैं, बाकी अक्ल कोनी इन्हें, ना तो इसनै, ना उसनै, दोनों एक से हो रहे, बराबर ही है। खड़े हो ले, भी सुणन लाग रहा। जाऊं तो। मौसा, बात न्यू सै, बालक बुद्धि दोनों में है। कोई बात ज्ञान कोनी किस बात का के हो न्यू चले जाएगा, बड्डे स्याणे क्यां खातर हो हैं, आपे आप सुलझा लेंगे। और रही तू, तेरे तो भी किमे रोटी पाणी का जुगाड़ करवा दे, छोरे नै भूख लाग रही होगी। ना मौसा, रोटी पाणी तो खा के आ रहा हूँ। ना, फिर भी आधे भूख तो लाग गई। चाह बनाओ सै, लियाओ सै, बना दूंगी मैं, ना चिंता करो तुम। मेरी बात सुन, बहू तो चाह बना देगी, और तू सब्जी काट दे। दोनों जने काम करो फटाफट। ठीक सै, ले। और खामखा। कर ले, हाँ। और सुना बेटा, तेरी खेती बाड़ी किसी सै? खेती बाड़ी सरसम बो राखी है, बढ़िया दिखे। गेहूं पड़े कोनी करी है? ना, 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 इब कोनी इसी खास म्हारै कानी गेहूं। ले पवन, ट्रैक्टर वाला तै बात करके और इसका भरत करवा दे। इसका भरत हो जाएगा ना, फिर न्यू है इसमें यो अड़ंगा सै सारा जा दब और कबाड़ खत्म हो जाएगा। अंकल जी, नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। वो अंकल जी, हाँ। एक है ना इस गांव में संजय नाम का लड़का रहवै है। संजय नाम का लड़का रहे है? हाँ, आप जाणो के उसनै? बेटा, संजय नाम का लड़का रहे है, मैं जाणू, के काम तन्नै? संजय है, उसके पापा का नाम पवन है। अब मन्ने उसते मिलना है। तन्ने मिलना है? हाँ। क्या खातर मिलना तन्ने उसते? के काम है? वो मन्ने काम है अंकल। तो काम तो बता मन्ने, किमे काम सै वो बता मन्ने। वो जरूरी काम है, मन्ने उसते मिलना है, मन्ने एड्रेस का ना बेरा। या कोई बात थोड़ा हुई, अब जरूरी काम है, मन्ने उसते मिलना है, किमे काम बताओ जब तो बताऊंगा। और रही दूसरी बात, जो संजय है ना, वो मेरा ही छोरा है, मैं हूँ पवन। अच्छा पापा जी। हाँ। मेरा नाम ना मनीषा है, ठीक है? अर ना मैं न्यू कहूँ कि संजय गेल ना मेरा ब्याह करा दो। हैं? हाँ। बावली होगी के? किसी पागल बात करण रही है? तन्ने न्यू बेरा है? संजय के पापा हो तो मेरे भी पापा लाग गए ना। संजय का पापा हूँ मैं, तेरा पापा लाग्या क्यूकर? तन्ने न्यू बेरा है कि नहीं, संजय ब्याह राख्या है। मन्ने बेरा है। बेरा है? फिर भी ना मैं संजय गेल ब्याह करूंगी। बेटा, पहले सोच्या करें, समझ्या करें, फिर किमे बोल्या करें। जब कोई बालक ब्याह राख्या है, उसका दूसरा ब्याह थोड़ा है उसका। अपने हिंदू धर्म में ये सिस्टम कोनी। सोच। इब एक बात बताओ, रुको, मेरी बात सुनो बाबू आप। इब घर में एक सब्जी बन रही है कि दूसरी बन गई, दूसरी खावां नहीं के आपां? खावांगे ना, दोनों खानी पड़ेंगी। बेटा, सब्जी अलग बात हो है और ये जिंदगी का सवाल हो है। सोच के आप न्यू बताओ, घर बताओ, कोनी बतांदे? घर मैं कोनी बताऊं तन्ने। और दूसरी बात, मैं तन्ने सलाह दूंगा, तू कौन सा गाम की है, कड़े की, पहले न्यू बता तू मन्ने। पहले आप घर बता दो, फिर मैं बता दूंगी। मेरी बात सुन बेटा, मैं तो तन्ने यही सलाह दूंगा, तू तेरे घर उल्टी चली जा। इबे तेरी उम्र नहीं है ब्याह करने की, पढ़ाई लिखाई कर और अपने तेरे घर के जो है ना, तेरे माँ बाप सैं ना, बढ़िया छोरा देख के ना और तेरा सुथरा जोड़ा ब्याह कर देंगे। और किसी की जिंदगी खराब हो जाएगी अगर तू कदम उठाओगी तो। सोच के देख, उसके बहू आ रही है और तू उनके घर आ जाएगी, वो बहू के सोचेगी? न्यू बताओ, आप घर बताओ, कोनी बतांदे? कोनी बताओ ना आप? मतलब मैं आप पता कर लूंगी मैं। मेरी बात सुनो, नहीं बात जा करते। मैं के कहूँ, तू मन्ने बाबू माने है ना, तो बाबू की बालक बात भी मान्या करे, इस बात ने भी समझ्या करे। पागल नहीं होया करते। एक बात बता, वो पहले ब्याह राख्या हो और तू उस गेल ब्याह कर लेगी, फिर सुखी रहेगी तू? हाँ, मैं तो सुखी हूँ और मन्ने बस वो चाहिए और दुनिया में मन्ने किसी चीज़ तै कोई मतलब नहीं। तो वो के सोचण लग रहा है, वो कहा करे ना, इसका तो प्यार का भूत सवार हो रहा है और मेरे ख्याल में तेरी समझाई मानेगी कोनी। चल, कोशिश करके देख। बेटा, मैं जो कहूँ ना, उस बात ने गौर तै सोचण समझण की कोशिश करिए, मैं गलत कोनी कहूँ। बाबू, आपने मेरी सुन ली, मैंने आपकी सुन ली, ठीक सै? इब मन्ने आप न्यू बता दो बस, घर कड़े है? मतलब कहने का यो है कि मन्ने एक जोटा समझाण दे, मेरे वाली बात का कोई असर नहीं। ना। ना। तो बेटा, कहने का मतलब यो है कि मैं तन्ने घर कोनी बताऊँ, चाहे किमे हो जाए। ठीक है, मैं किसी और तै पूछ लूंगी मैं, थम ना बताओ, मैं और किसे तै पूछ लूंगी। बेरा नहीं आजकल के बालकां यो हो के रहा है, न्यू बता दिया के ब्याह राख्या है और फिर खामखा जिद पकड़े खड़ी होगी। और नहीं, छोरी घर तक नहीं पहुंचनी चाहिए। जै या घरां पहुंच गई, वो बहू तो पहले ही। दो दिन धुंध के पड़ी है, सूखण का नाम ए कोन्या लेते नै। इब आगे तै आगे जाड्यां में या और दुविधा हो जाएगी। बता, बंटा रांधण खातर भी कोन्या मिलदा किमे। आंटी। हाँ बेटा। नमस्ते आंटी। नमस्ते बेटा। आंटी, वो इस गांव में एक पवन नाम के अंकल हैं, जाणो आप उन्हें? पवन? हाँ, वो गंजा सा है, मुच्छां आला सा, खड़ूस सा। अच्छा। हाँ। जाणू हूँ बेटा। अच्छा। वो मेरे घर आला सा। अच्छा, तो मतलब संजय आपका छोरा है फिर? हाँ। माँ जी, बेटा, नमस्ते। नमस्ते तो चोखी, नू बता, बेटियां ना पाँव नहीं छुया करे। मैं बेटी कोनी, मैं तो आपकी बहू हूँ। बहू सै? बावली हो रही है? ना, मैं पागल तो कोनी। तेरे रंग ढंग तै तो नू लागे सै जिस ढाल तै तू बात करण लाग रही सै। तो मैं तो संजय जाणू ना, संजय तै मिलना था मन्ने। जाणै है, इसका मतलब यो थोड़ी है तू बहू होगी, बहू तो म्हारे घर नै सै। तो मैं दूसरी हूँ ना। हे भगवान, एक के होंदे होंदे दूसरी क्यां तै होगी? तो वो पुरानी है ना, मैं तो नई हूँ। हे भगवान, अरे ये कोई घर का वो सामान थोड़ी है जो पुराना हो गया तो उसने बेच दिया और दूसरा ले आए। ना, कोनी बेरा मम्मी, मैं वो संजय बता, संजय कड़े मिलेगा? कई दिन हो गए फोन नहीं ठांदा मेरा वो। अच्छा, इब समझ में आई मेरे, तू वाए सै जो मेरी बहू ने मिली थी, फोटो फाटो दिखाई थी तने। मैं? हैं? हाँ। मैं संजय की बहू तै मिली थी? अरे, तने तो इसा बिघन तार राख्या म्हारे घर में, पूछे ही ना। अच्छा, उस दिन मन्ने मिली थी वा, मैं एक बार पहले भी आई थी मम्मी, और फिर वा नाटगी, बोली इस गांव में कोई सै ए कोनी। शुक्र कर उसने तेरे धरे कोन्या दो चार, नाटगी थी। मन्ने एक बात बता, वो अगली घराली सै उसकी, एक लुगाई तै नू कहेगी मैं इससे प्यार करूं सूं, कौन सुन लेगी? तूने मेरे ते बताई ए कोनी मैं संजय घर आली हूँ। अरे तने इतनी बड़ी बात की, वा क्यां तै बतावैगी? अर मेरी बात सुन, ये तो मन्ने सारी झूठ बोलो, ठीक है, वा मन्ने मिली कोनी। जब मिली होंदी तो मन्ने बता दे कि हाँ बेबे, मैं हूँ संजय घर आली। बात सुनी मेरी, घणी देर होगी मन्ने तेरी बकवास सुणदे नै। जिन पैरां आई है ना, उन्ने पैरां उल्टी हो ले। मम्मी जी, चाहे आपने ना मेरी बात का भला बुरा लागता हो, पर मैंने सोच ली ना, तो मन्ने संजय चाहिए तो चाहिए, चाहे उस खातर मन्ने किम्मे कीमत देणी पड़े। बात सुन मेरी, 1 घंटा हो गया बकवास करदी ने, कोई टीवी फ्रिज सै के जिसकी कीमत लगावेगी तू? मम्मी जी, आप ये नकली पहन रहे हो? चाहे मैं असली पहरूं चाहे नकली, तू एक तो हाथ ना ला, दूर रह के बात कर मेरे तै। हमारा घर में तो ना सब किमे सोन्ना को होया करे, ठीक है? और जै ये चीज सारी सोने की बन जा तो काना के भी, गल के भी, हाथा में भी, यहाँ तक कि बाजूबंद भी, सब कुछ सोने का। सोने का? हाँ। हट, पागल बनावै के? पागल कोन्या मैं, तेरी बात में कोन्या आऊँ। कसम तै मम्मी, इतना सब कुछ के ना पूरी उम्र बैठ के खाओगे, किसी के मुंह की तरफ देखने की जरूरत नहीं। हाँ, हाँ, तू तो नू ही पागल बना रही सै मन्ने। के सोचा है, तू मन्ने थोड़ा लालच देगी तो मैं तेरी बात में आ जाऊंगी? ना, ना। आप समझते कोनी, मैं झूठ थोड़ी ना बोलूँ, मेरे धोरै बहुत पैसा है। पैसा है? हाँ, और अगर संजय ने आप मेरे धोरै भेज दोगे ना, तो मैं उस खातर कुछ भी देने तैयार हूँ आपने। जितने कहोगे उतने पैसे दूंगी मैं आपने। जितने कहूंगी उतने? जितने कहोगे उतने। सच्ची बता। हजार, लाख नहीं, करोड़ों पे बात है मम्मी, कितने ही करोड़ मांग लो। बात तो ये ठीक कहने लाग रही सै। जे अगर ये पीसा का है, तेरा जी करे उतना मांग ले ना, के फिर अगर उसमें हाँ भरा है तो हाँ भर दिए, नहीं तो से। हाँ, अच्छा, मैं जितने कहूँगी उतने ना? हाँ, बिल्कुल। पक्का? बाद में कड़े मुकर जे अपनी बात है। पक्का मम्मी, आपकी कसम। हाँ, एक मेरी कसम ना खावे। सुन फिर, ना 1 रुपया कम, ना 1 रुपया ज्यादा, पूरे के पूरे 6 करोड़ लूंगी। बस 6 करोड़? तन्ने 6 करोड़ बस लागे है? किमे कोनी तेरे खातर? कोई बात कोनी मम्मी, आप है ना चाहे इब्बे ले लो 6 करोड़ तो, ठीक है? अब चाहिए तो अब बताओ, और जे कल चाहिए तो कल बताओ, बस मन्ने आप संजय दे दो, मन्ने और कुछ भी नहीं चाहिए, कुछ भी। बेटा देख, बात नू सै ना, इब की तो मन्ने घरां जाके बात भी तो करनी पड़ेगी ना। तू नू कर, वो काल आ जाइए। अर देखिए, इस गली में तो नू न जाके, वो गाड़ी खड़ी है ना, उस तै उरा ना घर सै, वो म्हारा है, पीसे लेके और घर ना आ जाइए। कोई बात कोनी मम्मी, अब मैं ना कल आ जाऊंगी, ठीक है? अब पूरे पैसे ले आऊंगी, बस आप ना मन्ने संजय दे दियो, ठीक है? तू चिंता ना करे, मुकर ना जाइए, जितने मैंने बताए हैं उस तै कम नहीं होना चाहिए। एक भी कम नहीं, फालतू हो सका लेकिन कम नहीं होंगे, पूरे 6 करोड़। ठीक सै तो जा, तेरा काम हो जाएगा। ठीक है। ले संतोष, तेरे तो लॉटरी सी लाग जाएगी, 6 करोड़ थोड़े ना होते। अर फिर भी या तो नू ही कांस करदी रह है। देख ले कितने प्यार तै बात करे थी, कितनी इज्जत तै बतलावे थी। एक वा घर नै सकल मुई सारी हाण कांस राखी जाए, उसते भी पेंडा छूट जाएगा। अर लक्ष्मी भी आओगी अर बहू की जगह बहू आ जाएगी। मन्ने के करना है, चाल उनते बात करूंगी, उनने और मना ल्यूं, फेर ही बात बैठेगी सारी। यो मिस्त्री बेरा नी के करके छोड़ा, गेरा है ढूंढना है। मिस्त्री वाली तो छोड़ो। हाँ। इतनी बड़ी बात ले आई हूँ थारे खातर, सुनोगे ना, पैरां तले जमीन खिसक जाएगी। ओ तेरा भला, इब के ले आई तू, कदे किमे करा, कदे किमे करा, बता। नू लगा लो, अपना गरीबी के दिन गए, और इस ढूंढड़े में रहना भी कोन्या पड़े इब। के बात है, किते छान छुन घालने की सोच रखी है? क्यों छान घालांगे? और? चार मंजिली कोठी काढांगे, कोठी। मैं बताऊं, आसमान तै धरती पै आ जा। के बात है, को खजाना हाथ लाग गया के? नू लगा ले, खजाना ही हाथ लाग गया। क्या खजाना हाथ लाग गया? बहू कित सै? है? बहू कित सै? बहू घरां होगी और बहू आड़ै गाल में खड़ी है। भीतर है ना? अरे मैं नू कहूँ सूं, कड़े सुन ना ले। बहू सुन ना ले। हाँ। कोठी के सपने ले है। वो बात सुनो मेरी। हाँ। वा छोरी कौन थी जिसके बारे में इसने जिक्रा करया था? अरे जो संजय खातर कहवे थी। अरे वाहे सोचूं हूँ मैं, हाँ फिर आगे बोल। वा मिली थी। तन्ने मिल गई है वा? इसका मतलब तमने फेट ली वा पहला? मन्ने तो फेट ली। अच्छा, फिर तुमने बताई कोन्या? के बताऊं? इस ढाल की बात बताया करे हैं के? छोड़ इन बात ने, मैं नू कहूँ थी, तमने बेरा है, के बोली वा? पहले तो मन्ने उसने बात करी ना, मन्ने छो आया, पर जब उसने लास्ट में एक बात कही ना, मेरे तो काना के कीड़े से झड़ गए। काना के कीड़े झड़ गए? के कह दिया इसा? गाल गुल देगी तने? हम्बा, मन्ने सुना दी उसते गाल, मेरे ते क्यां ते देगी? वा तो इतनी इज्जत ते बात करे थी, या आ री भुआसा घर ने, कदे प्यार ते बोली भी कोन्या कि मैं बात कहंदे खान न पड़े है। अरे एक वा देख ले, पराई जाई, बेगानी, जाणदी भी कोन्या, पैरां का तो हाथ लाया दाऊं, इतनी मीठी मीठी बात करे थी। फिर पिघल गई? वो न्यू कहूँ थी, उसने न्यू कही है, मेरा ना संजय गेल ब्याह करवा द्यो, तम कहोगे वो किमे देने तैयार सूं। अर फिर न्यू मन्ने भी कह दी, मखा जो कहूँगी वो ही ना। न्यू बोली, हाँ। तो न्यू बोली, मन्ने कह दी उसते, मन्ने चाहिए 6 करोड़। उसने हाँ भर दी। तो पागल बात तो नहीं रही है। अरे तेरे दिमाग में के भूसा तो नहीं भरया है? घरां बहू आ रही और तू दूसरी बहू के सपने देखण लाग रही। 6 करोड़ के, चोखो 10 करोड़ देंदा हो जब भी मैं इस बात ने मानूं कोनी। रहण दो तम, घरां लक्ष्मी चाल के आण लाग रही है और ये ठोकर मारे है, किसा माणस है? मैं बताऊं, वा ब्याह के उरै आ जाएगी तो खड़्या लक्ष्मण कूदा घर का में। कूदेगा तो कूदेगा, ये न्यू तो न्यू कहे थी, मन्ने इसका गेली रहणा ही कोन्या, रहणा ही कोन्या, चली जाएगी। देख, लक्ष्मी की जगह लक्ष्मी आण लाग रही घरां, अर बहू की जगह बहू आण लाग रही, और अपन चाहिए के? मन्ने घर में चाहिए सुख शांति, और सुख शांति मेरे घरां सै। या भुआसा चली जाएगी ना, तो सुख शांति, सुख शांति है, कोई कांस कोन्या। देख्या कोनी, कुत्ता बिल्ली की ढाल लड़े सैं दोनों। एक बात बता, जब कोई 10 करोड़ देणिया आवे और कोई न्यू कह दे, इसने घाल दे मेरे गेल, मन्ने, तो भेज देगी? बावळे हो रहे सो, थाने क्यां तै घाल दूंगी, अपने के लड़ाई होवे है। तो वा भी तो धणी बीर सै, वा अपणे धणी ने क्यूकर बेच देगी? धणी बीर की बात न्यू सै कि सारी उम्र खातर घालणा सै वो। संजय ने समझा देंगे सारी बात, चल्या जाएगा, 5-6 दिन उल्टा आ लियागा। संजय का तो ब्याह करे और संजय ने बाहर ने भेजण लाग रही, दिमाग तो बहुत बढ़िया ले रही है। वकील क्यों ना होई तू पिछले जन्म में? बात सुण मेरी, चाहे मान चाहे ना मान, मन्ने उसते सारी बात कह दी और काल वा आवेगी पीसे लेके, पूरे 6 करोड़, थोड़े ना होते, के मेरे मुंह कानी देखण लाग रहा है। मन्ने बेरा पट गया। के? इस 6 करोड़ का चक्कर में इस घेर ने तेरह तीन कराई तू। मैं कोन्या करदी, मेरे तो दिमाग में बस एक के नाम घूमे सै, मीनाक्षी, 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 6 करोड़ की लॉटरी। हाँ। ऐसे, ऐसे। वा सारा कुणबा ने आंगली पे नचावेगी, देख ले, नाचण का ब्योंत सै तेरा। जा ने, मन्ने कोन्या लागता वा उंगली पे नचावेगी, अर जो होगी देखी जाएगी, 6 करोड़ का आगे सारा कीमत सहन कर लूंगी, ठीक है? देखी के जागी, मन्ने तो शीशा मुंह दिख्या रे, न्यू दिखण लाग रहा है। देख ली नी तमने। तेरे भी रंग बदल गए। बदल गए ना तो बदल गए, पीसां का किसके रंग कोन्या बदलदे, मेरे बदल गए तो क्यों बड़ी बात होगी। अच्छा। एक तैयार हो जा, 6 करोड़ का मालिक बन जाएगा। मेरा खौफ हाथ मारा। मेरी बात सुन, खुशी इतनी थी ना, तन्ने खुशी में है ना, अड़े इसका मैं होसण दूंगा गेर के ना। बस। अरे जो यो करण ला रही है ना, गलत करे है, इब भी कहूँ और फिर भी कहूँगा, आगे तन्ने मेरी माननी सै कोनी, मन्ने बेरा पट गया। कोई नादान ही होगा जो लक्ष्मी आईड़ी घर ने ठोकर मारे, मैं तो ऐसा काम करूँ कोन्या। या तो देखियो न्यू बिस्तर पे बिछा के उन रुपया पैसा होगा। वाह रे वाह, तेरे भी मेले लागेंगे। और पवन इसने के कहा है? देख ले जीजी, वो भी तो मन्ने भतेरी स्याणी लागे। और बता तेरे में के कमी है? इतनी सुथरी री तू, हैं? इतनी अच्छी तेरी हाइट री, तन्ने तो कोई भी मिल जाएगा। अरे तू उसका के करेगी, न्यू बता। तन्ने 6 करोड़ रुपये मिलेंगे, आराम तै जिंदगी काटिए। अच्छा ओढ़िए, अच्छा पहरिए, जी करेगा ओड़े घूमिए फिरिए, मौज लिए जिंदगी के। म्हारा घर किसने बताया तेरे ती? मन्ने तेरी सास मिली थी, यानी कि मेरी सास है वा, मेरी माँ। उसने म्हारा घर बता दिया? और? अरे तो मेरे जो आदमी है उसकी कीमत देण आई है मन्ने। हाँ। तन्ने इसा क्यूकर लाग्या बेबे, मैं उसकी कीमत ला लूंगी और उस रपिये ले लूंगी? तू न्यू बता, उसका तू करेगी के? करेगी का के? कै साल हो गए उसके लिए ब्याह करे, न्यू बता पहले। 3। 3 साल हो गए, बहुत रह ली। बता, एक साल में 365 दिन हो, 3 साल में देख ले कै दिन हो गए, और के करेगी? एक आदमी गेल जिंदगी ना कट्या करे, लेकिन 6 करोड़ गेल पूरी जिंदगी आराम तै कटेगी, वो भी मौज में। बात तो जीजी तू ठीक कह सै, 6 करोड़ मन्ने तो देखे भी ना किसे को मैं। ए जीजी, कई बार हो ली है, ठीक सै, उन्हें बुला दे, मैं ले जाऊंगी गेली उसने। ठीक सै जीजी, वो तो तेरी मर्जी है, चाहे सड़ांध में रहिए, चाहे क्यूकर रहिए, मैं तो मखमल के बिस्तरा पर सोऊंगी। और सुणे सै के? पड़ रही है। आड़ा, तेरा गडराना मैं देखूंगी। आड़ा एक बे। तू? मैं। जाणे तू इसने? और कति बढ़िया लाल ढब्बण है मेरी। तू न्यू कर, एक बे इसने किमे काम सै, इसकी गेल जा। के काम? करके मानी ना तू अपने आले। मैं तेरे ते कही थी ना कि मैं तन्ने हासिल करके रहूंगी, चाहे मन्ने कोई कीमत देणी पड़े। इब तो तेरा परिवार कह है, तेरी खुद की घरआली कह है, तो मेरी गेल चाल। के कह है? तन्ने मेरे ते खुद जबान दी थी संजय कि ना, हाँ, अगर मेरा परिवार कहेगा ना, तो मैं तेरी गेल चालण ने तैयार हूँ। इब तेरा परिवार कह है। ठीक है। कितनी सही कह है। बेच दिया ना तन्ने मैं इसते। बेच कड़े दिया, बावला, मौज तै रहिए अपने घर में, ताड़े इसा ही सौदा। पीसे ना, छाती पर धर लिए। लेकर जा। चलो। न्यू कहूँ, दो दिन यो छोरा कोनी दीखदा, कड़ै जा रह्या है, के बतावै भी के? मन्ने के बेरा, बहू नै बेरा होगा। बेटा, कित जा रह्या सै संजय, बता के गया होगा तन्नै? बहू नै बेरा। तन्नै बेरा माँ? हैं? तन्नै बेरा है? किसी बात करण लाग रही सै? मेरे तै बता के कोनी गया वो, मिल्या ही कोनी मन्नै। बताण की के जरूरत रहगी? जो डील पहले तेरी गेल होई थी, तन्नै सक्सेस ना करी ना, वा मन्नै कर ली। तन्नै कर ली? के कहे बहू? बहू के कह सै, समझे कोन्या के? मैं के समझूं, मन्नै के डील कर राखी है? अरे वो टींगरी जो नू कहती, मैं संजय के पैसे दे दूंगी, मेरे तै तो बाद में मिली ए कोन्या। इस बटेऊणी नै खुद नै ही वो उससे डील डाल करी, वो संजय उसका गेली भेज दिया। तब मेरे तै कह थी या बहू बैठी करने, ले देख ले अपनी बहू। रेखा, बेटा तन्नै यो के करया? सही करया बाबू, वो भी 24 घंटे मेरी गेल लड़ी जाया करता, के काम का था वो? बेटा, तेरा जीवन साथी था। मन्नै तो किते ना इसे जीवन साथिया की जरूरत। मेरी बात मान ल्या तो पीसे तो आ जा घर में, छोरा भी घर नै रह। ये बीच नै वो पीसे भी दाब लिए, वो छोरा भी हाथ तै गया। सास सूत और बहू कसूत, बहुत बढ़िया। दोनों जणी हैं लोभी। तन्नै तो न्यू कोनी सोची मेरा बेटा है। सुन, वो पीसे हैं, उनमें तै थोड़े बहुत मन्नै भी दे दिए। दे दूंगी लाख तो लाख। ये बेटा, 6 करोड़ सै, मन्नै बेरा है सारा, 1 करोड़ दे दिए। के बात सै, के करण लाग रही है तू? ना, किमे कोनी, म्हारी सासू बहू की बात सै। सासू बहू की बात सै? हाँ। मैं छोरे नै ल्याऊं जाके ना। हैं, इब कोनी आवै छोरा। क्यों? वो फोन कर देंगे, उन्हें मिलण आ जाएगा ना रे। हाँ। कही थी मन्नै, महीने में दो चार बै फटा ले जाएगी वा। इब नू बताओ, जे बाहर किते काम करदा होंदा तो नू ही आंदा वो महीने में, 2 महीने में। इब नू लगा लो किते नौकरी करै है। और 6 करोड़ तो पूरी जिंदगी भी ना कमावे। मतलब कहण का यो है कि तमने जो कुछ करया सोच समझ के करया। हाँ, कति ना बाबू। इसने जो करया वो मन्नै बेरा कोन्या, इबे बेरा लग गया, पूछ ले, मन्नै कोनी बेरा ना। तन्नै सारा बेरा है। और तन्नै इस बहू तै पट्टे पढ़ाए, मेरे जचगी। हद होगी, मैं नू कहण लाग रही हूँ, तमने मेरी मानी कोन्या, मन्नै तो ना तो संजय मिल्या ना वा छोरी मिली। छोरी तन्नै मिली हो चाहे ना मिली हो, संजय तन्नै मिल्या हो चाहे ना मिल्या हो, तन्नै करया गलत, या बात सोच ली। ठीक सै, तम थारे जो बात करो। बेटा, नू कर, चल शॉपिंग करने चालांगे, इस बुड्ढे कै तो नू ही रही जाएगी। सही में। और अच्छा। बस।